चल गा। जब कभी होथे दाऊ हे तेन हा, आज हमला डरवा देथे। आय? हमला गरीब जान के डरवाथे। कोई बात नहीं है, घर डहन चलना चाहिए। चल गा, घर में आबे, घर के लइका हे तेन ह कहाँ आथे, कहाँ जाथे, का करथे, का अपन संगवारी मन घर बइठे रथे, थोड़ा आवाज लगाना चाहिए। सागर, ये सागर! धरती मेरी माता पिता आसमां, धरती मेरी माता पिता आसमां, धरती मेरी माता पिता आसमां, धरती मेरी माता पिता आसमां। मुझको तो अपना सा लगे सारा जहां, मुझको तो अपना सा लगे सारा जहां। धरती मेरी माता पिता आसमां, धरती मेरी माता पिता आसमां। बाबूजी। हाँ बेटा। पाँव परत हँव बाबूजी। खुश रह बेटा। पर बाबूजी। हाँ। आप मन तो खेत तरफ गे हो, त बने सुंदर कला दिखत रहे हो गा। कइसे आपके कपड़ा एकदम गंदा गंदा दिखथे बाबूजी? काला बतावँव बेटा। हाँ। ते तो जानथस सागर, हमर वो नानचुन टेपरी ते। वाह, ओला तो मैं अच्छा से जानथँव बाबूजी। उही टेपरी में आज उतेरा ला छील डरे हँव कहिके, फोरे बर कहिके गे रहेंव बेटा। हाँ। ओतकी बेर मोर मुँह ल फोरत देखिस दाऊ हे तेन हा। अच्छा। अपन चरवाहा के साथ में अइसे बेटा। हाँ। अउ उही मोंगा कर मोला आज उही दाऊ हे तेन उठा उठा। बाबूजी। हाँ, वो दाऊ जी ला इतना भी होश नहीं है कि एक बूढ़ा बुजुर्ग के साथ कैसे व्यवहार करना चाहिए। आज वो दाऊ जी तोर ऊपर हाथ उठा के अच्छा नहीं करिस बाबूजी। आज वो दाऊ जी ला मैं नहीं छोड़ँव बाबू। नहीं बेटा, ये लउठी ला मोला दे। काबर? तुँहर मन के जवानी जोश जवानी खून हे बेटा, तुमन कुछ कर बइठहू, अइसन में नहीं बनी सागर। सागर। हाँ बाबूजी। समय ला देखथँव बेटा। हाँ। 10 बज गे हे, तोर कॉलेज जाए के समय हो गे हे। हाँ बाबूजी। सुंदर अकन भोजन ला कर ले, ते सुंदर कॉलेज चले जा बेटा। ठीक है बाबूजी, पर आप मन जब खेत तरफ गे रहे हो ना बाबूजी, हाँ। मैं आपके लिए खाना बना के रखे हँव। हाँ। आप मन तालाब तरफ जाओ, सुंदर अकन ले नहा खोर के आ जाओ, अउ मोर कॉलेज के आत तक ले ना खाना वाना खा के मस्त आराम करत रहो बाबूजी। चल। अउ मैं ना कॉलेज जात हँव गा। चल ठीक है बेटा, खुशी रह। चल गा, हमर घर लइका किहिस, बाबूजी, मैं तोर बर सुंदर अकन खाना बना के रखे हँव, तालाब तरफ से ते नहा खोर के आ जाबे, सुंदर अकन भोजन ल कर लेबे, अइसे कहिके किहिस। चल गा, तालाब तरफ चलना चाहिए। हेलो। ए बटकू। हाँ दाऊ जी। अरे जल्दी आ ना जी। हाँ जी। ए देखे ना, ए चाल तो ठकुराइन के। हाँ। जब कभी भी घर से बाहर जाबे, हाँ। दरवाजा लगे रथे। हाँ। आवाज लगा तो, ए गंगा के माँ। ऐ गंगा के बाबू, ऐ खेदा। ये काला देखथे री? ये तोला देखथे जी। अरे मोला कभू नहीं देखे का ये रे? हाँ, हाँ। कस बेटा? हाँ। ये तोर बाबू के पैजामा कइसे चिखला चिखला दिखथे गा? वाह, मैं हा वहाँ दाऊ ल देखत हे कहत रहेंव। ये तो वहाँ दाऊ जी के पैजामा ल देखत हे। वो बात अइसन हे दाई। का बात हे बेटा? हमन तरिया डहर नइ गे रहेन, वो खेत डहर, तरिया नहाए बर। हाँ गा। अउ वो खेत डहर गेन, त वो खेत कर गेन ना, त एक ठन डबरा मिलिस, डबरा वो। त कइसे होगे बेटा? त ओकर मछरी मन चुबुंग चुबुंग करत रहिस हे। अई? त मैं कथों दाऊ जी, मछरी खाए के शौक लगत हे। अइसे कहिके मैं मछरी छीते बर भिड़ेंव वो। हाँ गा। अब काय 15-20 दिन होगे दाई, महूँ खाए नइ रहेंव। छीतत छीतत थक गेंव। त दाऊ ह का कथे, "अउ तहूँ 15-20 दिन होगे रे बोचकू, खाए नइ हस, त ले एक कन ते बइठ जा, जब तक के मैं छीतत हँव," अइसे कथे दाऊ जी ह। मछरी छीतइया बनाए बिया। हाँ गंगा के बाबू, तहूँ मछरी छीतत रहे हो? अरे तोला समझना चाहिए कि दाऊ ह कभू मछरी के तीर में नइ होथे। मैं राधा स्वामी वाला हूँ, जानत हस ना? ए गंगा के माँ, बात अइसन नो हे, हमर बाहरा के ऊपर में बैसाखू डोकरा के टेपरी हे। हमर बाहरा के उतेरा पूरा जाग गे हे। बैसाखू डोकरा अभी पानी ला फोरत रहिस हे, हमर उतेरा सड़ जाही कहिके ओला देखेंव, मोला आगे गुस्सा, डोकरा ला पकड़ेन, मार उठा उठा के, उठा उठा के, उठा उठा के तीन घाव पटकेन गंगा के माँ। हाँ बेटा बोचकू। नहीं दाई, वइसन बात नो हे। त का बात हे बेटा? वो बैसाखू डोकरा हे नहीं दाई, ये दाऊ जी ला तीन घाव उठा उठा के, उठा उठा के, ये दाऊ जी ल पटके दाई। दाऊ जी ल पटके। हरामखोर। सोझ भाई गोठिया कर, मैं बता देहूँ। अब मोकन सेखी मारा, सेखी हागत हे। सेखी, हाँ, हाँ, का? ओ बैसाखू डोकरा जगन, हाँ। अगर तोर जगन मैं रहतेंव तब। ए कैसे करतिस रे? ये बैठाखू डोकरा सन नहीं दाऊ। हाँ। फुगड़ी खेलतिस। फुगड़ी खेलतिस। आई, ओ बैसाखू डोकरा तो मोला देखते साथ पल्ला भाग। ओहो, भारी पावर हे तोर। अरे बात अइसन नो हे, कोई भी बबा जाथा, ए मई लोगन सन का लागबो कहिके रहेर के ओधा ओधा भगा देथे। एक बात बता, अभी हमन हा खेत तरफ से घर तरफ आत रहेन, सब घर के लइका मन कॉलेज जाए बर साइकिल पकड़ के खड़े, अउ हमर घर गंगा कहाँ हे वो? कोन जनी दई? कहाँ गे ते? अतिक बेले दिखत घलो नहीं कहाँ। अरे जल्दी आवाज लगा। मोला तो अपन सहेली मन घर गे तइसे लागथे गंगा के बाबू। जल्दी आवाज लगा। ये गंगा, आबे बेटी, आबे वो। माँ वो। का होगे माँ? काबर चिल्लात हस या? बाप रे तो माँ। कहाँ गे रहे बेटी? अब्बड़ देर में आथस या। मोला पूछस माँ? हाँ। माँ, ए दिन मोर कॉलेज मतलब 12वीं क्लास के रिजल्ट निकलिस माँ, त मैं स्कूल गे रहेंव माँ। ए 12वीं क्लास के रिजल्ट निकलिस हे? हाँ। ओकरे सेती आज बेटी आज अब्बड़ खुश दिखत हस या। हाँ माँ, मैं ना 12वीं में फर्स्ट डिवीजन से पास हों माँ। आई, अब 12वीं में फर्स्ट डिवीजन से पास हो? हाँ। तोर बाबूजी खुश हो जाही बेटी। माँ, मैं कॉलेज करना चाहत हूँ यार। हाँ बेटी, तोला कॉलेज कराबो या। हाँ। चल ना, तोर बाबूजी घर में अब्बड़ खिसियात हे, कहाँ गे कहिके। कहाँ ही तो माँ। चल बेटी घर में आ। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह गंगा। कस गंगा, तोला कॉलेज जाए के समय पता रथे नहीं रहे गंगा? सभी तो पता रथे बाबूजी। तोर सहेली मन हा साइकिल पकड़ के रोड में खड़े हे। जी बाबूजी। हो सकथे तोर इंतजार करत होही। जी बाबूजी। अउ देख तो समय के हो गे। आधी 11 बजे जात हे। 11 बजत हे। सुनत हस गंगा? जी बाबूजी। एक काम करबे बेटा, मैं तोर कुछ कहना भुला गे रहेंव। का चीज गा? हमर घर नौकर लगा के लाने हन, नौकर मने तोर बर भैया लाने हँव बेटा। मोर बर भैया लाओ बाबूजी। हाँ, राखी के तिहार आय बेटी, उंकर घर उंकर घर राखी बांधे बर जात रहे। जी। लेकिन आज तोर बर भैया लाने हँव, चल तो तोला देखा देथँव। चल बाबूजी। ए बाबू, ए देख तो, तोर बहिनी आ गे। पाँव परत हँव भैया। वाह, क्या बम है। ए, सोझ बाय गोठिया कर। गंगा। जी बाबूजी। इस साल के पढ़ाई तोर कैसे चलत हे बेटी? मोर पढ़ाई ला पूछिस बाबूजी? हाँ। मोर पढ़ाई तो मस्त टॉप में हे बाबूजी। इस साल 12वीं से कॉलेज में अभी गे हस बेटा अउ टॉप में पढ़ाई चलत तोर? जी बाबूजी। ये टॉप के मतलब मोला अच्छा तरह समझा के बता, इस साल का आवे तेला? अपन नहीं समझो बाबूजी। हाँ। सुनत हस बाबूजी। हाँ। ए साल ना बाबूजी, हाँ। तोर बेटी हा कॉलेज में फर्स्ट डिवीजन से। फर्स्ट डिवीजन से। ठीक है बेटा, इस साल अगर कॉलेज में ते फर्स्ट डिवीजन से अगर पास हो जाबे, जी बाबू। तो तोर बाबूजी जब कभी भी रुक जाही, हाँ। तो तोर बर एक ठन स्कूटी लेके लाही बेटा। सच्ची में बाबूजी? पक्का है। सुनत हस माँ? गंगा, का होगे बेटी? बाबूजी के कहना हे माँ। का कथे या? अगर मैं कॉलेज में फर्स्ट डिवीजन से पास हो जाहूँ ना, तो मैं नया स्कूटी लूँ कथे या। गंगा, ते कोई कॉलेज में फर्स्ट आ जाबे, त तोर बाबूजी हा तोर बर नया स्कूटी लूँ कथे। हाँ माँ। बनेच का बात हे बेटी, सुनत हस गंगा, ओ स्कूटी के कलर हा हमर महतारी बेटी के पसंद रही या। का कलर के लेबो माँ? ओकर कलर हा नी बेटी, ब्लू कलर रही या। मस्त कलर हे माँ। ये दाई, ये दाई। काय बेटा, काय गा? ये स्कूटी कलर ला तेहा ब्लू कलर के रही केहे हे। हाँ बेटा, ब्लू कलर रही। त ये ब्लू कलर कैसन होथे दाई? आई, कैसा रात हुई ब्लू कलर है? आई, ये दिया, ये सब देवारी बर ना लइका मन कहात रहिस पड़ोसी घर के मन या, हमर देवारी बर कपड़ा लेवाबो, ते ब्लू कलर लेवाबो, ब्लू कलर लेवाबो, कहिथे, हम ब्लू कलर कहीं परेन दई। कैसन कलर ला कथे बेटा? कैसन कलर ला कथे दाई? हाँ? ये दाऊ जी। काय जी? ये दाई हा कतिक पढ़े लिखे हे गा? कस गा? तोला समझ जाना चाहिए कि ये इतना बड़े दाऊ के ओकर बाई हा का अड़ही रहिन बाबू? नहीं रहे दाऊ। वो हा स्नातक करे हे। अच्छा, स्नातक करे हे? हाँ। ये दाई। काय बेटा, काय गा? काय बोल? ए हाँ, कतिक पढ़े हस वो? आई, ते मोर पढ़ाई ला कहे बेटा? हाँ। आई, मैं तो अइसन वाली हूँ। हेलो। माने अंगूठा छाप का? अंगूठा छाप हूँ बेटा। वाह रे सखिया दाऊ, अतिक बड़े दाऊ। तेकर बाई अइसने रही, स्नातक करे, स्नातक, अइसन वाला स्नातक। सखिया दाऊ। ए! आ दाऊ। बहुत चुटुर चुटुर मारत हस। एक काम कर। हाँ। ए भैंसी भैंसा ला धर अउ जा हमर आमा बगीचा में चराबे। सब बात ह तो बने बने हे दाऊ। हाँ। अब एकर का हाल चाल अरे एकर बर ते चिंता मत कर, खाना पकत हे, मैं जल्दी से धर के बगीचा में आ जाहूँ। देख भाई, समय बिल्कुल लग जाबे ना। ते एकर बर चिंता मत कर, ते जल्दी जा। चलो रे भैंसी भैंसा हो। सुनत हस गंगा, चाहे मैं बेटी कहूँ, चाहे मैं तोला बेटा कहूँ, एक झन मोर आँखी के तारा हस गंगा। सुनत हस बेटा? जी बाबूजी। आजकल के जमाना खराब हे गंगा। जी बाबूजी। अपन रास्ता में आबे अउ अपन रास्ता में जाबे बेटी। जी बाबूजी। ए तोर माँ बाप के इज्जत ला बचा के रखबे ना। जी बाबूजी। ले ठीक हे, देखत हस तोर माँ ला, वहाँ कर जाके कइसे मोरे डाहर ला देखत हे। कइसे बात तुम पड़े? अरे मैं मोर लइका ला समझात हूँ, एकर का समझ हे तेला इही जाने। निचट के ता लइका तइसे समझात हे वो। अरे सुनत हस, का मैं नहीं समझाहूँ त कोन बस्ती वाला आके समझाही? मैं तो आमा पेड़ में जाके झूलत रबे नहीं कहात हूँ ना। गंगा। जी हाँ माँ। तोर बाबूजी बने कहात हे गंगा। सुनत हस गंगा? हाँ माँ। काली जाबे ना? अपन रास्ता में जाबे। अपन रास्ता में जाबे, अपन रास्ता में आबे गंगा। हाँ माँ। तै मोर एक झन आँखी के तारा अस गंगा। हाँ। मोर प्राण के आधार अस गंगा। हाँ माँ। मोर लाड दुलारा। हाँ माँ। सुनत हस बेटी? मोरी आँखी के सूरज चंदा। मोरी आँखी के सूरज चंदा। हेलो। करती बिजली लाया जो मोर बेटी। हाँ, माँ। करती बिजली लाया जो। कॉलेज में फर्स्ट डिवीजन पास होता हूँ, माँ। हाँ, माँ। मोरी आँखी के सूरज चंदा, मोरी आँखी के सूरज चंदा, कर दे जगे मा अंजोर रानी, कर दे जगे मा, कर दे जगे मा अंजोर बेटी, कर दे जगे मा अंजोर, कर दे जगे मा अंजोर रानी, कर दे जगे मा अंजोर। ए गंगा के माँ। हाँ, गंगा की। ए लइका तो कॉलेज चल दिस। हाँ। अब ते ना मोर बर गरम गरम चाय के व्यवस्था कर। चाय बना दिया। हाँ। ले का गंगा के बाबू, ले ले चाय चल। बनात हूँ। हाँ। हाँ, हाँ। वाह रे चंदवा भैंसा। तोला इहिच कर चरबे केहेंव, खेत डहन चढ़े परत हे। हाँ, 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 हाँ। हाँ, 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 हाँ। आओ, वही डहन जा रे। हाँ, हाँ। आई सुनत हस सोनी? हाँ? कइसे रे गंगा? हेलो। ते तो जानत हस ना, बड़े घर की लड़की मन ला अपन आदमी कतका घमंड हे तेला। हाँ? अउ गंगा के बारे में कोन ला पूछबे यार? आई गंगा के बारे में इंचे के आशीष ला पूछथन यार। आई सोनी? हाँ? हाँ। आई गंगा के बारे में कोन ला पूछबो रे? आई गंगा के बारे में? हाँ। आई गंगा के बारे में इहाँ के चरवाहा ल पूछथन या। आई ले तू चिल्ला तू। ए चरवाहा भैया। ए चरवाहा। आई, ए चरवाहा। हाँ। हमर गंगा सहेली देखिस का गा? त तुंहर गंगा के मैं ठेका ले हों गा। ये कइसे बात करथे रे? कइसे बात करथे रे? अई सुनत हस भैया, हाँ? हमर गंगा सहेली देखिस का गा, कॉलेज जाए बर लेट होथे। त कस वो? हाँ। टूरी हो, मैं ये रस्ता में कोन आथे, कोन जाथे, तेकर ठेका ले हों टूरी हो? अरे, ये तो नहीं जाने, कोन ला पूछबो? कोन ला पूछथन? हाँ। यहाँ के ना, ओ गोबरही ला पूछथन या। अरे हाँ, हाँ। चिल्लाऊं का? अई ए गोबरही। अई जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरे कालिब की। I am गोबरहीन। ये दे दाई ददा हो, का करबे? ये दे माता रानी ला मड़ा हन, त चल दाई, दुआर अंगना ला लीप बहार दूहूं कहिके, ये दे गोबर बर गेंव, काकर घर? ओ माइक मास्टर देवेन घर। उकर घर गेंव, ए देवेन भैया, एक आध चोता गोबर होही दे दे केहेंव। त का कथे, ए टूरी, हमर घर गोबर ओबर नहीं, जानो मानो ओकरे गोबर ए तइसे। अब वो हा नी दिस ते नी दिस रे बाबू गोबर। ए बाबू, ते सांगर मोंगर लगत हस, एक आध चोता ते दे दे न बाबू। कस देबे रे गोबर? आय? कोनो देव, मोला गोबर के काम हे दाई ददा हो। एक बात, भला गोबर बिनथों, लेकिन ये गांव के कते टूरी कते डहर जाथे, अउ कते टूरी कते डहर आथे, ये सारी खबर ये गोबरहीन ह रखथे। त कोनो भी पता करना हे त ये गोबरहीन ला। अब तुंहर मन कहत होही, ए टूरी के बिहाव नी होहे, अब ये स्थिति कइसे आहे, है ना? त ये स्थिति ला बताए लगही। काबर बतांव? ये तुंहर गांव मा, कोन गांव हे रख चरवाहा? सरेखा या सरेखा। ये गांव सरेखा मा, ये गांव सरेखा मा जियो के नहीं हे टावर। अउ का दुख ला बतांव मोर दाई ददा हो, ये हरे मनीष भैया के पावर। ए गोबरहीन। आई का या? आई सुनत हस या? आई का होगे टूरी? आई हमर सहेली गंगा ल देखिस का या? हत रे टूरी हो। कॉलेज जाए बर लेट होथे। सुनत हस? हाँ। तैं हा हमर सहेली ला देखेस का कथस? तुमन कॉलेज करत हो ते नॉलेज नहीं हे रे। आई, का होगे तेमे? के बजत तेला देख। अभी तो 10:45 होथे। 10:45 होथे? हाँ। 11 बजे कॉलेज लगथे, ओकर घर, वो बड़े घर के टूरी। अइसे ना? ता वो ह समय में निकलथे, गंगा पिछवा हे टूरी, ओला अगोर लेव। अउ काबर? महूं ला गोबर नी मिले हे, महूं गोबर बिने ला जात हंव। ए गंगा, ए गंगा। का होगे या? सुनत हस या, हमर यहाँ ना मेहमान आ रिहिस हे, तेकर सेती लेट होगे या। मैं जान रे, कोन आ रिहिस तेला? काला रे? लड़की देखे आ रिहिस हे, अउ कोन आ रिहिस हे? चल, अरे भोकवी टूरी हो, लड़की देखे, अइसे साफ बोला तो डौका आ रिहिस, डौका। वइसन बात थोड़ा नहीं रे, ते जानतेच हस या, हमर यहाँ बहुत सारा जमीन जायदाद हे, अउ बहुत सारा गाय गरू हे ना, त हमर यहाँ बाबूजी ह नौकर ला रिहिस, तेकर सेती लेट होगे या। गंगा। हाँ नगीना। कॉलेज पूजा के समय। हाँ। तेकर ले चलो कॉलेज। चलो फिर। तो अभी तो मैं कहत हों, यहाँ नवा कलर, नवा वाले ब्लू कलर के स्कूटी ला यहाँ खेटखेटहा ट्रैक्टर दबाथे। दबा दे, दबा, दबा, दबा रे बल्लू। अरे यार, अभी तो रास्ता एकदम सुनसान रहिस हे, ना रास्ता में कोई आत रहिस, ना जात रहिस हे, ना जाने मैं अइसे का में टकरा गेंव। और मोर किताब, मोर किताब भी दिखाई नहीं देथे। चल, ढूंढना चाहिए। अरे यार, मैं तो अपन धुन में कॉलेज जात हूँ, अइसे का चीज में टकरा गेंव, पता नहीं। और मोर कॉपी किताब भी हो सकथे पाछू तरफ फटका हे, चल के देखना चाहिए। 14वीं का चांद हो या महताब हो, जो भी हो खुदा की कसम लाजवाब हो। 14वीं का चांद हो। अरे ओ लड़का, तोला रास्ता दिखाई नहीं दे का? अनजान लड़की देख के धक्का मारत हस। अरे लड़की, अरे मोला तो रास्ता साफ और स्पष्ट दिखाई देथे, लगथे तोर आँख कमजोर हे। चश्मा लगा। ए लड़का, अच्छा तरह से जानथों तोर जैसे लड़का मन ला। अरे यार, चाहे कुछ भी रहे, लेकिन ये शहर वाले टूरी से तो टकरा के ना बड़ा मजा आ गे। कैसे हो गे रे? टकराया तो क्या चीज से टकराया? टकराने में मजा आया। वाह रे रोगहा खसवाहा, बच गया बेटा, तेरा किस्मत ठीक था। इस छोटा सा स्कूटी से टकराया और इस बुलडोजर से टकराता ना, तेरा हाड़ा गोड़ा नहीं बाजता बेटा। अरे हे लड़की, अरे मोला तो रास्ता साफ और स्पष्ट दिखाई देथे, लगथे तोर आँख कमजोर हे। अरे ये लड़का, तोर जैसे लड़का ला अच्छा तरह से जानथों। अरे का जानथस ते लड़का के बारे में? अरे तोर जैसे लड़का मन ना अनजान लड़की ला सुनसान रास्ता देख के अपन आप ला बहुत होशियार समझ। अच्छा, ए लड़की, अरे दुनिया में तो हजारों लड़का देखे होबे, लेकिन मैं उस टाइप से नहीं हूँ। हाँ। ए भैया, ए मनीष भैया, ऐसे कर, तोर लाइट मन ला बुझा। बंद करो। ए मन बरत हे, हैं? नी लगे लाइट बारे ला। वाह रे वाह, चकमक, चकमक। अरे यार, चाहे कुछ भी हो, लेकिन एक अनजान लड़की और सुनसान रास्ता। चल, आखिर पूछ लेथों कि ये लड़की जात कहाँ है? हाँ, पूछ ले, पूछ ले। अरे, ए जाने वाली। अरे, ये गोबरही। का ए? ए जाने वाली। एला मोर आवाज सुनाई नहीं देथे। चल, आवाज ना सही तो ना सही, कम से कम इशारा में बात कर लेना चाहिए। एला एक गोटी में मार के देख। एक गोटी मारो रे, सना ना ना जा। अरे, गोटी मत मार। अरे ये बेटा, ये गोटी मारबे, नी पड़े। नहीं पड़े। एमे मार, एक ईंटा पड़ही, टूरी भकाक ले देखही। हाँ। अरे यार, ये समझ ही नहीं है। चल, दूसरइया बार मार के देखना चाहिए। दूसरइया गोटी मारो रे, धनी ला पर जा, चिरैया ला गोटी मारो। ए लड़का, तोर का बदतमीजी हे? मैं बदतमीजी नहीं करत हूँ, बल्कि मैं तो तोला इशारा करत हूँ जी। तो अइसे इशारा करबे का गोटी पटक के? अरे यार, मैं तोला एक बार आवाज लगा हूँ, दो बार आवाज लगा हूँ, जब तोला मोर आवाज सुनाई नहीं दिस ना, तो फिर मैं इशारा में बात करे हूँ जी। वाह रे तो तोर इशारा, अउ वहाँ रे तोर दिशारा, हाँ? ए टूरा, एके सलूशन दूहूँ बेटा, सुन ना। अरे फटे होंठ त बोरोप्लस लगा ले, अरे फटे होंठ त बोरोप्लस लगा ले। ए टूरी तोर सन नी पटत हे, जा वो डोकरी चल। अरे ए जाने वाली, आखिर तैं जात कहाँ? गोबर बीने ला। ए लड़का, मैं कोंचो जाहूँ, कोंचो ओकर से तोला का मतलब हे? तैं अपन रास्ता देख ना। अरे यार, ये लड़की बड़ा तीखी है। मैं बड़ा प्यार से पूछे जात हूँ और ये है कि मोर ऊपर उल्टा बरसत हे। अरे भाई, तैं भी इंसानियत कि आखिर तैं जात कहाँ? जाना चाहत हस ना, कॉलेज जात हूँ मैं, हाँ, कॉलेज। अरे वाह, ये तो कॉलेज जात हे और कॉलेज की स्टूडेंट मैं भी हूँ, लेकिन एला तो आज तक नहीं देखे। अच्छा हाँ, मैं रहे फाइनल ईयर की स्टूडेंट, हो सकथे अभी ये फर्स्ट ईयर में होही, लेकिन कॉलेज तो जात हे। या। अरे ए जाने वाली। कॉलेज के स्टूडेंट अन कथे। त कैसे होगे गा? त उही कॉलेज के मैं प्रोफेसर हूँ। हाँ, त आज ले ये टूरी अउ टूरा ल तो नहीं देखे हों। हो सकथे नया नया आत होही। ए मन कॉलेज के स्टूडेंट हे। अउ ये हा प्रोफेसर हे, त महूँ कम नहीं हों मनीष भैया, मैं वो कॉलेज के चपरासी। अरे ए जाने वाली, अगर कहीं तोला एतराज नहीं होही त एक बात बोलों। का बात हे? का तैं मोला अपन साथ में कॉलेज तक ले जा सकथस का? अरे यो लड़का, मैं अकेली कॉलेज जा सकथों, अपन रास्ता देख ले। अरे एक बार सोच ले, कॉलेज के रास्ता बड़ा लंबा हे और लंबा होए के साथ साथ बड़ा सुनसान हे और ये रास्ता म ना अनेक प्रकार के असामाजिक तत्व के आना जाना लगे रथे। अगर कहीं तोर साथ कुछ होगे त? वैसे लड़का तो सही कहाथे, काबर मोर कॉलेज के रास्ता बहुत दूर हे, बहुत सुनसान। लगथे टूरी पलट जही तइसे लागत हे। बताओ, ये टूरी के नियत खराब होथे। अई झउहा में कचरा नहीं हे त फेंकथस काबर? अई झउहा में कचरा नहीं हे त फेंकथस काबर? अउ तोला थोड़किन एकर से मया नहीं हे त देखथस काबर? ए लड़का, तोर साथ तो कॉलेज जाए बर जाहूँ, लेकिन मोर एक शर्त हे। अरे कैसे शर्त हे यार? मोर से दूरी बना के रखबे। बिल्कुल बाबा। चलो फिर। आइए फिर। पर एक बात पूछों जाने वाली, जब दोनों के रास्ता एक हे, मंजिल एक हे, तो फिर एक दूसर से अनजान काबर? अरे मैं जानना चाहूँ कि तोर नाम का हे? आइए तो सही, हाँ। ए लड़का, मोर नाम से तोला का मतलब हे? तू कॉलेज जाना तो चल ना। अरे यार, ये लड़की बार बार उल्टा जवाब देथे। अरे भाई, जब रास्ता एक हे, मंजिल एक हे, तो एक दूसर से अनजान काबर? अरे बता तो दे कि तोर नाम का हे अउ तैं कोन गाँव रहिथस? अरे ए जाने वाली। तैं कोन गाँव रहिथस वो, मैं ह नहीं तो जानों ना। तैं ह कोन गाँव रहिथस वो, मैं ह नहीं तो जानों ना। गोरी तोर नाम बता दे वो। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।